काली जाइथिली कटक सेठी भीड़ प्रबल काली जाइथिली कटक सेठी भीड़ प्रबल सदर तो पाई घोड़ा डब्बा काखतली साबुन डब्बा गाधे जीवा टिकी टिकी लगे दबा जीवा आबा डब्बा ओंटा तली गुड़ डब्बा झार जीवा टिकी टिकी रेंटी दबा जीवा बुढ़ा नहीं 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 मो नाक उठला दिन गाड़ी एते बुढ़ा मु देखि नथिली ए मला आम गाड़ी कोन होउची ना कोन बा एडी भाई एडी मुडिया मारची ए गोटे कथा पचरी कोन तो उल्ला उल्ला होछ बा तुमको पचारची ए आम गाड़ी कोन होउची को किछि कहू नांती बा ए पर तो एडी मौसा माने बसछंती मौसा माने एडी मु गोटे डिया मारची इलो मौसा गोटे कथा पचारी मौसा मु कोन सुंदरी नु हाँ ता हाँ तभी मत की शांति हाँ शांति मां हाँ मां एडी शांति आपन को भी गोडी डिया मारजी कोडी रे मत कोन डिया मारू ता मो डिया माइली परा हाँ मां बुढ़ी टा देखि शांति गोडी कथा कहबी कोन मोर देखिथिला तोर गाय मु देखिबी बा माने मो स्वामी के देखिथिला स्वामी कथा पचारु तू हां परा स्वामी के देखि थांदी ते मु तो पूरा चिन्नी पारुनी मत चिन्नी पारना नहीं सतर मत चिन्नी पारना नहीं कहबी शांति मु परा सेठी रे बहुत हल्ला हल्ली सेठी घर बहु हल्ला हल्ली हां परा अच्छा मां कोउटा घर टिके बुझे की कहलो आम गां मुंड हां गां मुंड पाखे जो पोखरी हां पोखरी पाखे पर गछ हां ता पाखे जो कुड़िया घरटा सीट पर आम घर ए धोबार हां शांति हां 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 शांति जाइली मो स्वामी की जानि पले ता जाइली जे मां धोबार जो सनै कथा टी पचारथलु हां परा जे सनै स्त्री तू हां शांति तते देखि गोटे गीत गाया को मन हलानी कोन बाटे की गाइले गीत देखि देखि गाइले गाइबी गाउ ना सत सत खरा गाइबी त गा तू आको गा एते सुंदर के मीते गेला शांति आओ तुमको देखिला परा को पानी रे गाथोथिला को नाल रे गाथोथिला शांति मु तुमको कोन पचारली मो स्वामी की देखिथिला नहीं सुंदरता कथा टिके मु कहली नहीं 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 सोना कथा पचार तो जाइली सोना पर हसीची सी केते बेले आसिलेनी आ केते बेले आसिलेनी सोना पर एबे अध घंटे हला आसिला सी अध घंटे आसिलेनी हां शांति ताले पाग ठंडा अछि मु जाउची बेकी बेकी को घर ठंडा कोठी अछि आउ पाग परा गरम अछि कोन हिची जे सोना परा चिंटू सांग रे बसी की ने टिके भांग नेला याडे गंजेई दिपुला माइला गला घर को शांति हां मु जाउची बेकी बेकी मो घर को पळेबी जीबुरी तमे टिके मो पछ पछ आसुती बाबा काई की बा शांति तमे किछि आउ पचारेनी तमे बेकी बेकी मो पछ पछ जीबुरी आसो शांति आउ जाउ हां
कौन देखिबी मु गला बेले को हां कबाटा को मेला कर देकी जाइथिली हाँ। आसिला बेले को भीतर पट दिया हिची बा ले मां शांति एठी कोन कथा काय बुझिएला नाही कोनाती अच्छा तू कपाटा को काय के मेला करथुलु लो शांति हाँ। खरा दिन पर आसिलानी हाँ। मो घरटा टिके हुला उठोतिला त हाँ। जो मेला कर देकी जाइथिली हां मेला आसिला बेले को भीतर पट दिया हिची भीतर पडु दिया जाई हाँ, छी शांति ए चोर पर के बसि ना आदि तो मु टिके डाकची डाक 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 अरे मो घर भीतर की अछ कबाट खोल अरे मो घर भीतर की अछ कबाट खोलु न अरे मो घर भीतर की अछ कबाट खोल शांति हां कई कबाट फिटुनी कपाटा खोटुला नी ना परा ओडे काम कलु कोनाती गीत भी तो बोली जानि छटी आउ गीत गाइबी हाँ। गीत गाइले तले कबाट फिटिबा हां निश्चय खोलिबा आउ ताले तम हाँ, हाँ, माने की हाँ। गीत गाउछ हां तो देखि खोलिबा असना मो घर भीतरी किए से अछही कबाट खोल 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 अरे खोल मो घर भीतरी किए से अछही कबाट खोल अरे खोल ना तम छती मोर धर्म पाइना करके पीट के गेला तम छती मोर धर्म पाइना करके पीट के गेल मो घरा भीतरी किए से अछही कबाट खोल अरे वो घर भीतर की अच्छा कबाट खोलू ना अरे खोलू ना शांति हां आपण को कथा मन की मो गीतर डाकिली हाँ। हेले मो कबाट फिटिलानी शांति पीटिला नहीं ना परा ओडे काम कलु कोनाती कपाटा को भांगी देलु हमर आपण को कथा मन की हाँ। कबाट को बाड़ी कपाटा को भांगे मु देबी तो अरे मो घर भीतर की अच्छा कबाट खोल अरे मो घर भीतर की अच्छा कबाट खोलू ना ना ए कुकुर पिला बारिखा कबाट भीतर ना कथा मो बुझुची अरे मो घर भीतर की अच्छा कबाट खोल हे प्रभु हे हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ शांते शांते हां हां आज्ञा मो घरे गोटे माई पुती पसि जाई आज्ञा माई को बस जाई छे आज्ञा शांते सोने आज्ञा कोन गुरा के देखे कोन गुरा कोन आज्ञा देखो आज्ञा कोन देख हां हां आज्ञा हाँ। आज्ञा कुकुर नु आज्ञा आ कोन भूत आज्ञा भूत भूत आज्ञा सोने आज्ञा तते निशा आइ गलानी अब नाही आज्ञा निशा छाड़ी गलानी नहीं भांग पी रही बोधे हो आज्ञा निशा छाड़ी गलानी आज्ञा निशा छाड़ी गलानी आज्ञा साथी सोने आज्ञा ठीक आउ थोर भलरे देखिलु भलरे देखिली हाँ, हाँ। आज्ञा ଟିକେ ପାଖରେ ଠିଆ हम ହେଇଥାନ୍ତୁ ठिया देख देख देखुଛି हां आज्ञा हां देख देख चाहते ये चिक्की में क्या साड़ी पहने की माई पिलाटी आई थी आगे कौन चिक्की में क्या साड़ी पहने की माई पिलाटी आई थी सिक्किम में क्या साड़ी पहने की माई पिलाटे आई छी आगे चाहते तू कमे एमती भिड़ी मुड़ी होछु आगे आउ संभाली होने चप चप ताको भलरे पचानु किया आसी कोन कोन भलो मत जानि न कि रे हां आगे पचास हे जी आपण किए मो घरु कहीं आछंती कौन एटा तम घर हां टिके चारिपट बुलिकी देखिलो एटा परा मो घर शांते हां से कोन मो घर भीतर पसी कहू एटा ता घर बोली ता घर कहला आज्ञा शांते सोने आज्ञा ये तो स्त्री नु हटी आउ नाई मो आज्ञा ये मो स्त्री हे बुरकुटिया गंधे ताला ये कोन बासुची बात ना और सोने आज्ञा ओटे काम कर आज्ञा
ନ ଦେଖିଲେ କେମିତି ଜାଣିବା ଆଜ୍ଞା ତାକୁ କହିବୁ এইটি ଟିକେ ତମର ଦେଖେଇଲା ମୁଁ ଦେଖିବି ପରୀକ୍ଷାଟା ରାତି ଅଧରେ ବସିକି ଆଜ୍ଞା ସାନ୍ତେ ଶୋଧୁଛି ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ଶୋଧୁଛି କଣ ପାଇଁ ଶୋଧିଲା ଆଜ୍ଞା ମୁଁ କହିଲି ଟିକେ ତମର ଦେଖେଇଲା ମୁଁ ଦେଖିବି ବେଇ ତୁ ତାର କଣ ଦେଖିବୁ ଆଜ୍ଞା ମୁହଁ ଦେଖିବି ଆଜ୍ଞା ମୁଁ ସେଇଟା କହୁନୁ କହୁଛି ଆଜ୍ଞା କିଆ କୁଆଡେ ପୁରେଇ ଦେଲା ରେ এইটি ଟିକେ ତମ ମୁହଁଟା ଦେଖେଇଲା ମୁଁ ଦେଖିବି ଇଲୋ ମୋ ମୁହଁ ଦେଖିବ ହଁ। ସତରେ ଦେଖିବ ହଁ। ସେତେବେଳେ କହୁନ ମୁଁ କେତେବେଳେ ଟେକିକି ଦେଖେଇ ସାରିଥିଲି ମୋ ଟିକେ ମୁହଁ। ଟେକିଦେଲ ଦେଖିଆ ଦେଖୁଛି ଦେଖୁଛି ভাবিলে বাবুজি চাহিলে দেখুছি কৌটি লুচিলে খুঁজুছি খালি ଖାଲି ବାପା ତମେ ସତରେ ଆସିଛ ହଁ। ଏଇଠି ଖାଲି ବାପା ମୁଁ ତମକୁ ହଁ ଗୋଟେ ଡିଆ ମାରୁଛି ଦିଆ ମାରୁଥିଲୁ ହଁ ପରା ମୁଁ ଜାଣିପାରିଲିନି ହଉ ଛାଡ଼ ସେ କଥା ତୁ କୁଆଡେ ଯାଇଥିଲୁ ମତେ ଟିକେ କହିଲୁ ସତ କହିବି ନା ମିଛ କହିବି ନାଇଁ ସତ କହ ମୁଁ ତ ସଦାବେଳେ ସତ କୁହେ ଆଉ ଖାଲି ବାପା ମୁଁ ନୁହଁ ବାପ ଘରକୁ ଯାଇଥିଲି ବାପ ଘରକୁ ଯାଇଥିଲୁ ହଁ ପରା ଇଏ ଗାଁ ଲୋକମାନେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ସବୁ ମିଛ କହୁଛନ୍ତି ଗାଁ ଲୋକମାନେ କଣ କହୁଛନ୍ତି କି ତୁ କୁଆଡେ ଧରମ ଭାଇ ସାଥିରେ ସିନେମା ଦେଖିବାକୁ ଯାଇଥିଲୁ କୋଉ ବାଡି ଛଡା କହିଲା ମୋ ଆଗରେ କଣ ମୋ ସାନ୍ତ ମାନଙ୍କୁ ଶୋଧୁଛୁ ନାଇଁ ନାଇଁ ଶୋଧିବିନି କୋଉ କଜଳପାତିଆ ଭଦ୍ର ଲୋକଟା କହିଲା ମୁଁ ସିନେମା ଦେଖି ଯାଇଥିଲି ଟିକେ ଦେଖେଇଦେଲ ଦେଖେଇଦେବି? ଟିକେ ଦେଖେଇ ଦିଅ ହଉ ଏଇଠି ଦେଖ ଏଇପଟେ ଦେଖ ଏଇଠି ଯୋଉ ମଉସା ବଇଛନ୍ତି କୋଉ ମଉସା ଏଇଠି ଯୋଉ ମଉସା ବଇଛନ୍ତି ଆଗରେ ଚେୟାରରେ ମଉସା ଇ ହସନି ବା ବ୍ଲାକ୍ ବୋର୍ଡ କଥା ମଉସା ଏଇଠି ନମସ୍କାର ହଉଛି ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖି ସତ କହିବ ତମ ମଉସା ତମକୁ ମାଉସୀ ରାଣ ମନା କଲେ ବା କଣ ହଁ କଲେ ନା ମନା କଲେ ବା ଏଇ ଗାଁରେ ମଉସା ଅଛନ୍ତି ଆଉ କି ନାହାନ୍ତି ଏଇଠି ଯୋଉ ମାଉସୀ ବଇଛନ୍ତି ଆଗରେ ମାଉସୀ ଏଇଠି ମୁଁ ଡିଆ ମାରୁଛି ମାଉସୀ ଇଲୋ ମାଉସୀ ମୁଁ ଯାଇଥିଲି ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ସିନେମା ଦେଖିବାକୁ ମାଉସୀ ହେ ମାଉସୀ ତୁ ମଉସାକୁ ପଚାରୁଛୁ ମୁଁ ପରା ପଚାରୁଛି ମାଉସୀ ମନା କଲେ ମାଉସୀ ପରା ଏଠି ହଁ କଲେଣି ନାଇଁ ବା ଏକରେ ଏଇଠି ଯୋଉ ମଉସା କହିବୁ ଦେଖ ଏଇଠି ଦେଖ କଣ ନା କିଛି ନୁହଁ କିଛି ନୁହଁ କିଛି ନୁହଁ ମୁଁ ଯାଇଥିଲି ବାପା ଘର ସତ କହୁଛି ସତ କହୁଛୁ ବାପା ସତ ଘରକୁ କହୁଛି। ଯାଇଛୁ? ଇଏ ଲୁଗାପଟା ତାହେଲେ ପଡିଲା କେମିତି ଏ ଲୁଗାପଟା ମୁଁ ନେଇଥିଲି ସଫା କରିବାକୁ କଣ ଏମିତି ଫୁଟଫୁଟିଆ ଗନ୍ଧଉଛି ତୁ ଗାଧେଇନୁ କିଲୋ କଣ ଗାଧେଇନୁ ଗାଧେଇନି ହଁ କଥା କଣ କି ମୁଁ ସବୁଦିନ ଗାଧଉଥିଲି ଯେ ହେଲେ କାଲି ଗାଧେଇବାକୁ ଭୁଲି ଯାଇଛି କାଲି କବେ ଗାଧେଇ ଭୁଲି ଯାଇଛୁ ଭୁଲି ଯାଇଛି ତ ଆଉ କଣ ପାଇଁ ଭୁଲି ଯାଇଛୁ ନାଇଁ କଣ ପାଇଁ ଭୁଲି ଯାଇଛୁ ତୁ ତାହେଲେ ସଫା କରିବାକୁ ନେଇକି ଯାଇନୁ ଯାଇଥିଲି ଯାଇଥିଲି ପରା ଯାଇଥିଲୁ ଯଦି ତାହେଲେ ଗାଧେଇନୁ କଣ ଗାଧେଇ ଯିବା ଏ ଗାଧେଇ ଯିବା ଏଇ ଲୁଗାରା କହିଲୁ ତୁ କାଲି ଗାଧେଇନୁ ବୋଲି କାଲି ଗାଧେଇନି ଆସ ଗାଧେଇ ଯିବା ଗାଧେଇ ଯିବା ଗାଧେଇ ଯିବା ହଁ ହଉ ଚାଲ ତାହେଲେ ଗାଧେଇ ଯିବା ଆବା ଡବା କାଖ ତଳେ ସାବୁନ ଡବା ଗାଧେଇ ଯିବା ଟିକେ ଟିକେ ଲଗେଇ ଦବା ଯିବା ଆବା ଡବା ଅଣ୍ଟା ତଳେ ଗୁଡକୁ ଡବା ଝାଡ ଯିବା ଟିକେ ଟିକେ ରେଣ୍ଟି ଦବା ଯିବା तू मते कहबू तू मते कहबू ए सुन सुन लो दो चारी नारी लोड़ा नाही मोर तो परी नारी रज किलो आलो रज किलो शीघ्र जाओ मो घर बाहरी रज किलो अरे कोरोना बिसी चाचर मुह बागी देवी तो बरा तोर रज करे आरी रज करे चुपाटी बंद कर बाड़ी खियारे
ଫଟେଇ ସାରି ଆଉ ମତେ ବାଡେଇବ ତମେ ଆଉ ମତେ ବାଡେଇବ ତତେ ବାଡେଇବିନି ଆକୁ ଗେଲ କରିବି ଆଲୋ ଏଠି ଥୁଆ ହେଇଛି ଖାଲି ଖାଇବୁ ଏ ଗାଁ ସେବା ସବୁ କରିବ କି କଣ ଗାଁ ସେବା ସବୁ କରିବ କି এই অযোধ্যা পুরা সেবা মু করুনি সেবা করতিলু ହଁ ମୁଁ କରିଛି ତମ ତ ଲୁଗାପଟା ପଡିଲା କେମିତି আচ্ছা এই অযোধ্যারে কা লুগা পড়িଥିଲା ଟିକେ କହିଲ ଏ? କା লুগা পড়িଥିଲା আরে দলে ই দল বেহেরা প্রধান সামন্ত জেনা পাই কইরা রজ কিলো আলো রজ কিলো তাঙ্ক লুগা পড়িଥିଲା পয়রা রজ কিলো খালি বাবা এই গারে কা লুগা পড়িଥିଲା মতে ଟିକେ ଦେଖେଇ দেଲ দেখে দেবি দেখে দেউছি আমার ব্যস্ত দেখে দেউছি এই পড়ুকা এটি যে মৌসা বইଛନ୍ତି আগে এটি গোড় লম্বাইকি এই মৌসা এটি যে গোড় লম্বাইকি বসুন মৌসা তাও লুগা সফা হয়নি কইলে মৌসা তম লুগা সফা করনি মু মৌসা সত্য কই দেব তো বাড়ি বাড়ি মারি সাইলানি মৌসা কও না এবে পরা কইছিল তোমার সফা হয় নাই বলি এ করছি হেলা মৌসা লুগা সফা কোন করছি কিয় মৌসা তুমি পরা এবে কইছিল তম লুগা সফা হয়নি বলি কোন তাকে দেখি বোধে নাড়াই গল এবে কইলেন সফা হইতো বলি হেলা এই মৌসা কর লুগা সফা করছি আউ কা লুগা পড়িଥିଲା কহিল কা লুগা পড়িଥିଲା এই যে ভাই কি আছে আগে এ হসিছ হসিলে ভারি ডর লাগুଛି মতে তুমি শুনিলা লুচানি তম লুগাপটা মু সফা করনি তম লুগাপটা সফা বারিকাକୁ ବାଉଆ କର୍ଣ୍ଣମୂଳିଆ ରିଭର୍ସ ଚାପଡ଼ା ଦେବି ଯେ ବାରିକା ପାଟି ପଟେ ପାଣି ପିଇବୁ ওই ভাই তুমি পুরা নাড়িয়া পুরা নাড়ুয়া এ কানা ইও ইয়াডা সা কিয়ারে কো যাউছ এবে কইলে তোমার সফা হেই নাই বলি কোন তাকে দেখি পুরা নাড়াই গল আরে মা ততি জন্ম দিলা তুলি সালে তন্টি নচি পিলা রজ করে আরি রজ করে তু তো নমলু খাই কোচিলা কুকুররে সদাবেলে নই পড়ছ জোরিয়া কি বাজি গল বাজলাতে বাজু আজ বাজু বাজু জুয়াড়ে বাজিলে বাজু কোন? আমি মতে বাড়ি তো মতে ছাড়ি দেবি কোন ছাড়ি দেব আর তুই আজ কাল খাইবো হে আর তোতে মু আনিଥିଲି এইথি ভাই তুই বুলিবি বলি আর কোথি ভাই হে বুলিবি পরা বুলিবি তু হ্যাঁ পাইরা আর যদি বাপ ঘর গলু বাসি সাজো যায় কিম্পা রহিলু রজ কিলো আলো রজ কিলো এই শাড়ি টাকা হু পাইলু রজ কিলো বাড়িকে গচ্ছি কি গচ্ছি সেই দেবি আর কি করছি খালি বাবা হ্যাঁ তমে বাড়ি দেলে ভাবুছ মু ছাড়ি দেবি নাই মারিকি ধ ছাড়ি মু সিনা পারুনি হ্যাঁ। হেলে মোর গোটে ধরম ভাই ଅଛି তাକୁ ডাকিবি বাড়িକି ଛତୁ ଉଠେଇ ଦେବ ତମକୁ হ্যাঁ ଛତୁ ଉଠେଇ ଦେବ ধরম ভাই গোটে রাখিছি হ্যাঁ। এ দিয়ে ডাকিল ডাকিল তো ধরম ভাইকে দেখিয়া ডাকিবি হ্যাঁ ମୁଁ ଡାକିବି କଣ ଏଇଠିକି ଆସ ମୁଁ ତମକୁ ଦେଖେଇ ଦଉଛି ଏଇଠି ଦେଖୁଛ ଠିଆ ହେଇଛି ଲାଜ କାଲିଲା ଭାଇ ଭଲ ଚିକଣିଆ ଧରମ ଭାଇ ଟିକେ ପାଇଛୁ ଆଉ ଟିକେ ଆଇଲ ଭାଇ ଭାଇ ମୁଁ ତମ ପାଖକୁ ଗଲେ ତମେ ଆସିବ যা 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 ହଁ ମୁଁ ଯାଉଛି ଭଲ ଚିକଣିଆ ଧରମ ଭାଇ ଟିକେ ପାଇଛୁ ଆଚ୍ଛା ଭାଇ ଇଏ ତମେ ତାକୁ ଦଉଛ ନା ସେ ତମକୁ ଦଉଛି କିଏ କାହାକୁ ଦିଆନି ଆଉଛ ମୁଁ ଟିକେ ବୁଝିପାରିଲି ନାହିଁ କହିଲି ପରା ସିଏ ମତେ ଦଉଛନ୍ତି ଶାଢୀ ଚୁଡ଼ି ସବୁ ଦଉଛନ୍ତି ହଁ ଜାଣିଛ ଆମ ଘରେ ଧର୍ମ ଭାଇ ଯାଇଥିଲା ଟାଟା ନଗର ଶିଖି ରଜ କରି ଆରି ରଜ କରି ଶାଢୀ ଦେଇଥିଲା ମୋର ପାଇଁ ବାଡ଼ି ଖିଆରେ ধরম ভাই সঙ্গে গলু দিনক কহি 2 দিন রহিলু রজ কিলো আলো রজ কিলো মোর জাতি কুলে নিন্দা দেলু রজ কিলো
ଅଛୁ ଉପୁଡ଼ି ପଇଲା ମୋର ଉପୁଡ଼ି ପଇଲା କିଏ କିଲୋ ସିଏ ଭଦ୍ର ଲୋକ କିଏ ଗୋଟେ କହିଲା ମାଡ଼ କାଟୁନି ବୋଲି ଆଉ ରହ ତମେ ରାମଚନ୍ଦ୍ର ପାଖକୁ ଥା ତମକୁ ଓଲଟା ଶୁଳିରେ ଚଢେଇବି ଖାଲି କଣ ବାପା କହୁଛି ମାଡ଼ କାଟୁନି 16 ସେରକୁ ଭେଦିଲା କି ତାର କହୁଛି ନା ମାଡ଼ କାଟୁନି ଏ ହସିଛ ହସିଲେ ଗୋଟେ ମାଇ କୁତି ନାକେ ଦେଖା ଯାଉଛି ହସନି ଜମା ହସନି ଖାଲି ବାପା ହଁ ମୁଁ ଯଦି ବାପା ଘରେ ଚାଲିଗଲି ମୁଁ ଅସତୀ ହେଇଗଲି ହଁ ମୁଁ ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ଚାଲିଗଲି ବୋଲି ମୁଁ ଜୋଚାରୀ ହେଇଗଲି ନାଇଁ ତୁ ସତୀ ବୃନ୍ଦାବତୀ ମୁଁ ଯଦି ସତୀ ନୁହଁ ତାହେଲେ ଟିକେ ଭାବିଲ କଣ ଭାବିବି ଏଇ ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ବା ଆଲୋ ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ମୁଁ କଣ ଭାବିବି କଣ ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ମୁଁ କଣ ଭାବିବି ଆରେ ରାମ ରାବଣ ମାରିଲେ ସେହି ସୀତାକୁ ସଙ୍ଗତି ଆଣିଲେ ରଜ କରି ଆରି ରଜ କରି ନିନେ ଅସତୀ କହି ନଥିଲେ ଆଉ ଅଛି ଖାଲି ଫଟାକୁ ଦେଖି ବାଡୁଛୁ ଆଲୋ ରାମଚନ୍ଦ୍ର କଥା ମତେ କହୁଛୁ ଆଲୋ ରାମ ତ ଅଟଇ ରଜା ବୋଲି ତାକୁ ନାହିଁ ଲୋ ଲଜ୍ଜା ରଜ କିଲୋ ଆଲୋ ରଜ କିଲୋ ସାଇତିଛି ଦୋ ଚାରି ଭାରି ଯା ରଜ କିଲୋ ସମୟରେ ରାଜା ନଗ ବୁଲି ଯାଇଥିଲେ ରାଜା କି କଳି ଲାଗିଥିଲେ ତା କଥାରେ ଶୁଣିଲେ जनक नंदिनी तेरी भी प्रिया मोरा मते बाड़ी तू हां ନାଇଁ ପାରିବିନି ଆଉ ଆଉ ଦିନ ପାଇଁ ଯିବୁ ନାଇଁ ହେ ନାଇଁ ଯିବିନି ଆଉ ଯାହା ହେଲା ଏବେ ମୋ ସାଥେ ଚାଲ ତମ ସାଙ୍ଗରେ ଯିବି ତମ ସାଙ୍ଗରେ ମୁଁ ଯିବିନି ତମ ପାଖରେ ପୁରା ପଇସା ନାହିଁ ପତ୍ର ନାହିଁ କିଛି ନାହିଁ ମୁଁ ଯାଉଛି ମୋ ଧରମ ଭାଇ ସାଙ୍ଗରେ ମୋ ପାଖରେ ପଇସା ପତ୍ର ନାହିଁ ବୋଲି ନେଇ ଚାଲି ଯିବୁ ହଁ ଯିବି ए धन के चिन्हलु तुई ननी सिना मन के चिन्हलु नहीं ये सुना के चिन्हलु बाना के चिन्हलु मनुष्य चिन्हलु नहीं कल मोर पासे ननी धन नहीं बोली तार काजे उठी गलु ये धन पासे ननी मन नहीं बोली तुई जानी न पारिलु ये गोटे दिन मिसा जगी देलु नहीं केरे कथा करि देलु मुकुल कुतारु फेला बेलु केंता पासरी गलु रे ननी छी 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 रे ननी छी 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 रे ननी छी रे छी ନାଇଁ ଖାଲି ବାବା ତମେ ଏତେ କଥା ମତେ କହନି କି ମୁଁ ତମ ସାଙ୍ଗରେ ଯିବିନି कोन ନାଇଁ ଯିବିନି ତମ ସାଙ୍ଗରେ ମତେ ବାଡ ବାଡ ମାରି ଦେଇଥାନ୍ତ ତମେ ଆଜି আলো এমিতি রাগিলে হব ଆଉ କେମିତି ହବ আলো নবীনা বয়সী মো সুনা কলসী চন্দ্রমুখী গলামাଳି আলো নবীনা বয়সী মো সুনা কলসী চন্দ্রমুখী গলামাଳି আলো স্বামী স্ত্রী কলি অঙ্গমালি পরি এই স্বামী স্ত্রী কলি অঙ্গমালি পরি আর দোষ ন ধর সুন্দরী দোষ ন ধর সুন্দরী ହଉ ହେଲା ମୁଁ ତମରି ସାଙ୍ଗରେ ଯିବି ହେଲେ ଗୋଟେ କଥା କହିବି ଖାଲି ବାପା ତମେ ପରା ବୁଢା ହେଲଣି ତମ ସାଙ୍ଗରେ ମୁଁ କେତେ ଦିନ ବଞ୍ଚିକି ରହିବି শ্বশুর পো ভেন্ডিয়া টোকাটা মতে কইছি না মু বুড়া হেলি ତମେ କୋଉ ଆଡୁ ଭେଣ୍ଡିଆ ଟୋକାବା বুড়া বলি মতে কম ভাবি না আলো লঙ্কা শুকি গলঙ্গ রাগ কমিଯିବ কি ତୁ କଣ ଲଙ୍କା କି ये लंका ठुबी अधिका ଲଙ୍କା ଟୁ ଅଧିକା କଣ ଟିକେ କହିଲ কলা বুড়া মানে হেলে গাতুয়া গোখর জাকি জুকি শোইতিবে সফা জনে জাকি জুকি শোইতিবে আর নড়িয়া তেলরু ঠোপে পড়ি গলে
गले राती एपटे मौसा को देखिक मु जानी देली मौसा को देखि जानि देलु मते टिके कलिकता बुलेई नबा आमी जी बाहरी हेलो कुल्लू कथा तते बुलिया को नहीं थांदी जे ये पाखरे पैसा पत्र किछ नहीं तते नेबी के मु जानी तमे के मते लेके जा ये गोटे काम करबा कोन ये आज जो शांत कर होउची हां तांकड़ू दान दक्षिणा नबा लुगा लुंगी नबा तापर जाकी कुलकुता जिबा कोन हाउ ताले मागो मागो नहीं तू मागे मु मागबी हाउ लुगा खंडियानी दिया को शांति ता संगी दक्षिणा दिया लुगा खंडियानी दिया को शांति ता संगी दक्षिणा दिया हस्तन भी जाओ को शांति लुगा खंडियानी दिया लुंगी खंडिता को दिया को शांति ता संगे गामुचा दिया लुंगी खंडिता को दिया को शांति ता संगे गामुचा दिया बरसा जाकर सेवा मु करुछि शून्य हस्तन भी जाओ को शांति लुंगी खंडिता को दिया तू जमा व्यस्त होना ये शांत आमर भारी बढ़िया नको ये एते भोजी भात कले साई पड़िसा बांटिले आम दी जन को मन कांडा कथा से बुझिबे नहीं बुझिबे कहबी आ केते भोजी भात कल साई पड़िसा बांटिलो केते भोजी भात कल साई पड़िसा बांटिलो दक्षिणा देवा को तुम्हें मने भाभी लगे शीघ्र दियो को शांति चली बुआ बरा शीघ्र दियो को शांति उच्छुर खेलानी बेला धोपा धोपणी पाउना
शांत हमर आके आछन कोठी पाइले एइटी पर आउछन घरटा एइटी जम्मर व्यस्त होना शांत सांगे संगे आसीबे ना आ मते कलिकता बुलेई नबा कलिकता बुलेई नबा ये कुल्लू कुदा गले कोडे कोडे बुली बोलो आ कलिकता मते बुलाई निबा हे बुली बुली देखिबी ए हाबुड़ा पुलु को देखले धना चमकी जीवी कलिकता मते बुलाई नेबा बुली देखिबी धना बुली देखिबी हाबुड़ा पुलु को देखले धना चमकी जीवी पाताल ट्रेन बसाई देव मो प्राण सखी आमे गोटे काम करिया शांत घर ढुकिना जीवा लुगा लुगी नबा शांत आउथले पुणी कोडे पळेले ये टी व्यस्त अछन बोले शांत आ तांकर काम चलछि ना व्यस्त अछन शांत घर ढुकिना नबा घर ढु जाके आनी जीवा हां ताको हमरो देखि टिके हसिला हसिले भारी सुंदर दुचा आमे जाउ टिके बुला बुली करि आउ एबे निजे काम निजे कर दवा आमे तमर कर दउ आमे जाउ जेठी शांति कलकत्ता जीवा नने तुमको नेबी मो स्वामी संगे जीवी तमे बेगी बेगी जारी माउसी तुमको बाड़े बे गले जा